जन्मभूमी ये माता, जेरो सासरो, जेरो विचार जको लखमापूर, तो आंग तमारे पूर्वे सामू छ, हा। पश्चिमे सामू मलेगी आवछ। वाह। मार लिए ती म केरो तो पूर्वे सामू लखमापूर छ, पश्चिमे सामू मलेगी छ। हा। पण जेरो विचार आज दोई तांडे, हा, दोई तांडो एकमेके भळता या दोनू घरेरी कवाडी खुली करने माते कार्य माई सामिल छ। हा। कारण मारे लखमापूर तांडे वाळे भी सेन नामे एक मोठे नायक कारभारीन डायस आणि गणपतीन सेन विनंती, मलेगी तांडे भी नायक कारभारी सरपंच सेन विनंती करेन कार्य सुरुवात करेल छ। निर्गुण निराचौर गुरुजी। उगलो देवीदास रेवाळो लखमापूर, उंदरे सामुती 20 रुपया समाय भेट कीदो, खमा मिर्चा पूर्ण करिए। सब तांडेर माई हमारो भाई सकाराम किशन राठोड, सब तांडेर माई हमारे भाई रे दुखेरी माई परमात्मा 50, हाँ, दूसरा नंबर समधी, उंदरे सामुती 50 रुपया सप्रेम भेट कीदो, खमा मिर्चा पूर्ण करिए। कार्यक्रम सुरुवात। समाजेन विनंती करे मावती का परमात्मा महान पवित्र आपणो जन्म मळो छ। देखो विचार, तमार 100 रुपया हमने हानू खरा, तमार 100 रुपया भाऊ, तमारे 100 रुपया रे माई, आज तमारे सेवा माई सामिल छा। पण प्रार्थना गुरुनी कीदो, काई पण शब्द करून मग, गुरुरात लेरखा। गुरुरात लेरखा, जीवा जरा परो मारा तारी मारा। मरे निमा करुणा गुण जीवा मानवेरो मळो, जीवा मानवेरो मळो, ई तो माया माई पडो, एमा धन कोनी कळो। बोल, बोल, बोल। तारे कनेती मळो र यान भाव करू। तारो। वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेव। हा बा। वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेव। हा। याडी बापे कंती जमीन जायदाद मळ सकच। हा। सगासळे कंती प्रेम मळ सकच। हा बा। गुरु कंती भक्ती ज्ञान विद्या मळ सकच। हा। कारण संत रूपरो पुराव छ। कारण भगवान वंदनीय माता पिता पूजनीय गुरुदेव, याडी बापे केंद्रो केवळ जन्म छ परमात्मा। पण येरे माईती ज्ञान दृष्टी वताय तो कोण सद्गुरु माऊली, तो नामे प्रार्थना करता गुरुदेव, ये हमारो छोटो कार्य छे तू पार नी बांध, पार जम। कारण सतनामेर माय हमारो भाई नामदेव किशन राठोड, उंदरे सामुती भी 100 रुपया सप्रेम भेट कीदो, भगवान मनुष्य पूर्ण करिए। एरो साथो साथ हमारो भाई उदल किशन राठोड तांडेरो नायक, उंदरे सामुती भी 100 रुपया सप्रेम भेट कीदो, भगवान मनुष्य पूर्ण करांगे कार्यक्रम सुरुवात करे मावत भगवान की गुरुदेव। कारण कुछ गुरु, गुरु धरती दी जोड़ो। बोल। गुरु धरती दी जोड़ो, ऊ तो स्वर्गेती ऊंचो तारो लागो कोनी पतो। बोल, बोल, बोल। ये खोळा मा गुरु रा गुण गाओ। गुरु तारो दे निरगुण निरा गाओ देवराजी तारो दे। गुरु धरती दी जोड़ो। बोल, बोल, बोल। सोरा दिदी जोडो, ऊ तो सोरा घेती, ऊ तो तारो लागो कोनी पतो। बोल भाई। सोमा भांगीरो फारो राया वातावर गुरुजी तारो दे आदो निरा गाओ देवजी तारो दे आदो। गरु, गरु गरु करता परान जावे, सतगुरु बिना कोण पावे। हा। सतगुरु पाये तो तिरिभुवनी भवसागर में तर जाए। हा। गुरुदेव, एक भगवान हमारो नौका बताए, हमारो ई 3.5 हातेरो देह, हा। ये माया रूपेरे माई छ, एर माई तारो रूप फेकताणी। गरु कंतीच गणपती मळच, हा। गणे कंतीच पुराण मळच, पुराणे कंती ज्ञान मळच, शास्त्र उधार छ। हा। तो भगवान गरुन वंदन कीधे। वंदनीय माता पिता के, पूजनीय गुरुदेव के, ये 100 रुपयेती जे बुडेर शाखा छा आपण, वोतेती मार्ग आंग दकाडरे छा भगवान, करन नामेम तोन वर्णन कीधे। आज हमारे ये जाधव धारो परिवार ऊपर एक मानो दुखेरो डोंगर कोसळगो हो। ये दुखेरे माई परमात्मा संपूर्ण आन सामिल वेगे छ। ये दुखेर तू बोजार सावरे शक्ती दे, सावरे शक्ती। गणगणेरो वळी सुंडेरो। हे मन मंदिरे माधुरेरो नायकना। हे शिवा मंदिरे माधुरेरो। गणगणेरो वळी सुंडेरो। हे मन मंदिरे माधुरेरो नायकना। हे शिवा मंदिरे माधुरेरो। आ गणराज गणेश तारी ज्योती। बोल। घडेवाळी वेती रे पार्वती। बोल। सरस्वतीन भजेरो। सुडेरो। मंदिरे माधुरेरो नायकना। शिवा मंदिरे माधुरेरो। बोल। आ गणराज गणेश तारी ज्योती। दिलोला। घडेवाळी वेती पार्वती। हा, हा। सरस्वतीन भजेरो। भले, भले। मंदिरे माधुरेरो नायकना। हे शिवा मंदिरे माधुरेरो। भजनेर मार 12 मिनिट होटो पडगे, 8 मिनिट शिल्लक रे, लक्ष रकाडो हो। हा। टाइमेरो बंधन छ। 20 मिनिट। समाजेन विनती करेन म 20 मिनिट ढेरे हो। हा। काई के गणपती गणराया निरसोनी सकळ माया, नव्हे माझे मूळ ठाया कृपा करोनी। हा बा। कारण गणपती का आद किदे? काई? तू पोथी पुराणेर आधारो छी। हा। तोन साधु संत ऋषी मुनी तोन प्रार्थना करमेले छ। हा। पण ये नामेर माई तोन वंदन किदे गणपतीन। हा। की तू बुद्धिरो मालक छी। हा। 14 विद्या 64 कलारो सागर छी। हा। आर मनक्यारो विचार छ। हा। शेरो मातो एक छ पण भांग अलग अलग छ, लक्ष रकाड। म नगदी के जाऊ छु। मातो शेरो छ, भांग अलग अलग छ। शेर माई लोई छ, ग्रुप अलग अलग छ। शेर माई मेंदू छ, पण जेर जेन बुद्धि छ, बडो हुशार छ उपरेरो। हा। शहरीकरण मत को जरूर छ। हा। बाई रेद, भिया रेद, नर रेद, न्यारी रेद। हा। जेर जेन वाट दे मेलो छ ऊ। हा। वो वातेती आपण गणपती शास्त्रे माईती हाक मारे। हा। नामेमा याडी बापेर के दिने, वरणेम गुरुन के दिने, हा। अन पुराणेम गणपतीन के दिने, आंगे कार्यान सुरुवात करो, सुरुवात। अरे रो रो। टाइमेरो बंधन छ कन कुछ परमेश्वर। सेवा भायाना मारो संदेश बाईना। मारो संदेश याडीना। प्रेम सिंहेना मारो संदेश बाईना। घरी आणो धारावत देख। बोल, बोल, बोल। ओमणी बाईरो जन्म गमलेंगी छ आता। बोल, बोल, बोल। लखमापुरेरो कुचुराई दियाओ पारे। ना मारो संदेश बाईना। याडीना। राम रावेना मारो। जे हाय संतती ते ना चुके कल्पंती। बाईयो लक्ष रकाडो, जन्म गाम ओरो ई छ। विचार करे बात, जन्म गामे मोटो आता देरो देर निधन विचार कर। हा। आगेर दन वोत की लारे दन येत दाई का? हावो। जन्मे मायर मालम छेनी। हेली। खूप से खूप विचारवंत कवीश्वर आमेरे छ केवाळ गायवाळ। हा। भगवान आज एक ब्रह्म सभारेन या चारी वडी पब्लिक बेठी, जेर म विनंती करन कूचू। हा। जन्म सेन केतु आहे। हावे। तम याडी भेने वो ध्यान रकाडो मार काका दादा भाई बंद। हा। जन्म सेन केतु तो मरणेर केनी कळेनी। कळेनी, कळेनी। आवडा मुंडा हुबरम बोलरो छू म। हवो। म दिकार तू मायर वाळा दिकारी कोनी। कोण दिकारी? ई लक्ष रकाडो। हा। मायर वाळा दिकारी कोनी। दिकारी। कवडाई चेहरा आचो वे, जेर जेन चेहरा दिकायनी, आयनाम देखज ना दिकावच। हा। कर्मेम काई लखमेल छ कोण आपण सजा उदच, आपणे कनेर काई छेनी। कारण केरेचा संतेन उपदेश निरके राम रावेन मारो संदेश, कोमणी बाईन जागा आची देस। हा। तीन भेटा ओरे जलमेना। बोल। गाम वरो देख लखमापुर। बोल, बोल, बोल। केळो कोनी रे आंगेरो विचार। 12 दन वेगे मलेंगीन। हाय। रात दन करे जो ध्यान। बोल। सारी समाज बेटो वेरो और नायक। म टाइमे पर चालू छु, वेगो तो काई हरकत छेनी, पण 5 शिल्लक छ। हा, कारण केर मुद्दो आवच। 5 रेगा है। देखो। 5 रेगा केरो। हा। म आंग जाऊ नी, म आताच कोनी। म टाइमेर उपरा जाऊ नी, टाइम कम बी करू नी, म आगड्या देखले न बोलू छु। बरोबर। हा। जी। केर अनुसार समाजेर विचारवंतेन कच, तमारो 12-13 दनेर तांडेर महे हम सामळा छेटी ती, कारण काई छ, दुःख तो प्रत्येकेन छ। राम नाम सत है, सब गति एह है। ई शेरेर घरेन दुःख घडेवाळो छ। पण आज तमारे एक मलंगी तांडेर भूमिकार विचारे प्रेम केम आवच। हमारो बापेर नाम काई रे? मासा बापेर नाम काई रे? अंबरसिंग वसराम। हा, अंबरसिंग वसराम। हमारो मासा रे लखमापुर उंदरे सामुती 50 रुपया सप्रेम भेट किदे, भगवान मंचा पूर्ण करे, टाइमेरो बंधन छ। कारण केम आवच, आज जे मलंगी वस्तीरे माई परमात्मा आज आवडी ए दुकेरे माई संपूर्ण पब्लिक एर माई सामिल छ। बाहेर आपणेना विचारवंतेती आचे कार्यक्रमेरे लाभ रूपेती मणिदे सेवारे माई कार्यक्रमेरे माई। पण आज ए कार्यारे माई दीक्षा गुरु आगमन वेगो, सभी विचारवंतेती आचे तराती चालेवाळो छ। जु जु टेम दियो सवे जो टाइम पे आपणो कार्य आविय। असे 100 रुपयेती भगवाने विचार करतानी आपणे कार्यक्रमेरे माई यज्ञ केमेले छ। येन यज्ञ होम केमेले छ। लारे काळेम पांडव यज्ञ किदे, ये काळेर माई यज्ञ रामराव महाराज प्रेमसिंग मा तमाम ना किदो छ। उ एक यज्ञ छ। आज बी असो यज्ञ एक भव्य चालेवाळो छ कार्यक्रम। हा। आचे तराती परमात्मा दीक्षाभूमी ग्रुप तो प्रेम सिंग महाराज येर आगमन वेरो, स्वागतम सुस्वागतम। कारण केर मुद्दे दीक्षाभूमी के महाराज प्रेम सिंह जी महाराज, इनका आगमन हो रहा है। सभी लोग लारे रे महाभारतेरे काळेरे माई पांडव यज्ञ किदे ते ओर माई भगवान शुकमुनी रूपेरे माई आयो। जू आजेरो हमारे चिरंजीव प्रवीण नायक जेर मातोसरी जे तीन भाई आज हमारे मलेंगी तांडो जे आदिलाबाद जिल्हा आणि इंद्रो उटनूर तालुका ए मंडळेर माई परमात्मा मलंगी तांडेरे माई आज जे भव्य जे कार्यक्रम जे यज्ञ होमेरो स्वर्गवासी वेगी जे कोमणी बाईरे एरे कार्यक्रमेर माई संपूर्ण सामिल वेगे। तो भगवान मळी जे सेवारे माई कार्यक्रमेर माई परमेश्वर ई जे कार्यक्रम छ ए कार्यक्रमेन तू 100 रुपयेती, 100 रुपयेती पार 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 पार। धन्यवाद, धन्यवाद महाराज। वीणावाळी मावाली। सेवालाल बोला। भरावळ मावाली। सेवालाल बोला। वाजाओ वाजतो। बोल। सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। बहुत बहुत धन्यवाद। बालाजी महाराज, एवली।